प्रेजेंट सिंपल टेंस खे पढ़ंदासीं। ही लेक्चर जेको आहे ही बेसिक लर्नर्स जे लाइ आहे, जेके हाणे अंग्रेज़ी जी खे सिखण जी शुरूआत करे रहिया आहिनि, उन्हनि जे लाइ आहे। ए लेवल ओ लेवल जा शागिर्द या को बि जेको अंग्रेज़ी सिखणु चाहे थो त ही लेक्चर ॿुधे उनखे तमामु घणो इंशाअल्लाह फ़ाइदो पवंदो। मूं कोशिशि कई आहे त हिन खे स्लाइड जी फॉर्म में ठाहियूं। सो लेट्स स्टार्ट, शुरू कयूं था। प्रेजेंट सिंपल टेंस जेको आहे ज़मान हाल सादो। प्रेजेंट सिंपल टेंस टू डू टेंसिस जेके 12 टेंसिस थींदा आहिनि, उन जो पहिरियों टेंस आहे प्रेजेंट सिंपल टेंस। प्रेजेंट जी पहिरीं कैटेगरी आहे। इन जो इस्तेमालु छा आहे, इन खे सम्झंदासीं। प्रेजेंट सिंपल टेंस जेको आहे इहो मुख़्तलिफ़ एक्शन्स जे लाइ इस्तेमालु थींदो आहे। इट इज़ यूज़्ड फॉर डिफरेंट एक्शन्स। मुख़्तलिफ़ एक्शन्स जे लाइ, मुख़्तलिफ़ अमलनि जे लाइ हाल में इस्तेमालु थींदो आहे। जहिड़ो क एग्ज़ाम्पल, इट इज़ यूज़ टू टॉक अबाउट रूटीन्स, हैबिचुअल एक्शन, यूनिवर्सल फैक्ट। हाणे रूटीन्स छा आहिनि, माना रूटीन जेका असांजी डेली रूटीन हूंदी आहे, डेली जो कमु हूंदो आहे, उन जे लाइ असां उनखे डिफाइन कंदासीं, प्रेजेंट सिंपल टेंस यूज़ कंदासीं। हैबिचुअल एक्शन अहिड़ो एक्शन, आदती कमु जेको असां डेली जी बेस ते कंदा आहियूं, उनखे बि असां प्रेजेंट सिंपल में ट्रांसलेट कंदा आहियूं। यूनिवर्सल फैक्ट जेको बि हूंदो आहे, नेचुरल फिनोमिना जेका बि हूंदी आहे, उनखे हमेशह प्रेजेंट सिंपल टेंस में ई ॿुधायो वेंदो आहे। ओके, उन खां पोइ प्रेजेंट सिंपल टेंस खे ज़मान हाल सादे खे रिकग्नाइज़ कीअं कजे, सुञाणिजे कीअं, उन जी निशानियूं कहिड़ियूं आहिनि। उन जेके सिंधी में निशानियूं आहिनि उहे थो, था, थी, थियूं, या हैबिचुअल एक्शन हूंदो त दो आहे, दा आहिनि, दी आहे। लिखे थो, पढ़े थो, खाए थो, ऐं आदती अमल आहे त पोइ दो आहे। उहो रोज़ानो नमाज़ पढ़ंदो आहे, उहे रोज़ानो क्रिकेट खेॾंदा आहिनि। अहिड़े नमूने सां हिन जी उर्दू में बि जेके निशानियूं आहिनि, लिखता है, लिखती है, आता है, खाता है, पीता है, लिखते हैं, पढ़ते हैं, ऐसे ईअं ई जेको आहे सो असां हिन टेंस खे सिंधी में या उर्दू में असां रिकग्नाइज़ करे सघूं था पिया। ओके, उन खां पोइ हिन जी स्ट्रक्चर खे ॾिसंदासीं, बनावट खे, कॉन्जुगेशन खे ॾिसंदासीं त हिन जो जेको गर्दान आहे, पहिरियों असां सब्जेक्ट रखंदा आहियूं, उन खां पोइ मेन वर्ब खां पोइ ऑब्जेक्ट रखंदा आहियूं। हाणे जेको सब्जेक्ट आहे, सब्जेक्ट छा हूंदो आहे, फाइल, डूअर ऑफ एन एक्शन, कम जो कंदड़। जीअं आ, यू आहे, वी आहे, दे आहे, ही, शी, इहे सभु शइ आहिनि, इहे सब्जेक्ट आहिनि। उन खां पोइ मेन वर्ब जेको जुमिले में कमु हुजे, एक्शन हुजे। फेल जंहिंखे असां ग्रेमेटिकली चवंदा आहियूं, जीअं ड्रिंक आहे, ईट आहे, प्ले आहे, गो आहे, कम आहे, इहे वर्ब आहिनि असांजा। उन खां पोइ हूंदो आहे ऑब्जेक्ट, मफ़ऊल, एनीथिंग ऑन विच वर्क इज़ डन, का बि शइ जंहिं ते कमु थिए, मफ़ऊल उनखे असां चवंदा आहियूं। जीअं चेयर, फ्लोर, गिलास, आई ब्रेक गिलास, आई ब्रेक चेयर, इन में जीअं ऑब्जेक्ट आहे गिलास, चेयर, बुक, आई राइट अ बुक, आई राइट अ लेटर, लेटर ऑब्जेक्ट आहे। अहिड़े नमूने सां इहे ऑब्जेक्ट हूंदा आहिनि सेंटेंसिस में। उन खां पोइ पॉज़िटिव सेंटेंसिस इन जा कीअं हूंदा, मिसाल आहे, आई प्ले फुटबॉल वंस अ वीक, मां हफ़्ते में हिकु दफ़ो फुटबॉल खेॾंदो आहियां। ऐं ॾिसो हिन में सब्जेक्ट आहे आई, डूअर ऑफ एन एक्शन आहे, प्ले ते वर्ब आहे, ऐं फुटबॉल जेको आहे सो तव्हांजो ऑब्जेक्ट आहे। बाक़ी एक्सटेंशन आहे। उन खां पोइ आई ऑफर प्रेयर डेली, आहे इन में सब्जेक्ट आहे, ऐं ऑफर वर्ब आहे, ऐं प्रेयर जेको आहे सो ऑब्जेक्ट आहे। डेली एडवर्ब आहे, मां रोज़ानो नमाज़ पढ़ंदो आहियां। उन खां पोइ आहे वी गो टू स्कूल पंक्चुअली। ओके, हिन में सब्जेक्ट आहे, वर्ब आहे, ऐं उन खां पोइ एक्सटेंशन आहे। हिन में ऑब्जेक्ट न आहे। कुझु अहिड़ा वर्ब हूंदा आहिनि जेके ऑब्जेक्ट पाण सां गॾु न खणंदा आहिनि, उनखे इंट्रांजिटिव वर्ब चइबो आहे। उन्हनि मां गो, उन्हनि मां आहे इंट्रांजिटिव वर्ब आहे, इन जे करे हिते को बि ऑब्जेक्ट न आहे। उन खां पोइ द अर्थ रिवॉल्व्स अराउंड द सन, ज़मीन सिज जे चौधारी फिरंदी आहे। इहो नेचुरल फिनोमिना, यूनिवर्सल फैक्ट प्रेजेंट टेंस में असां ॿुधाईंदा आहियूं। ओके, हिन में तव्हांजो जेको आहे सो रूटीन बि थी वई, हैबिचुअल एक्शन बि थी वियो, ऐं उन खां अलावा जेको आहे सो तव्हांजो यूनिवर्सल फैक्ट बि थी वियो। ओके, हाणे अचूं था त इन जा जुमिला जेकॾहिं असांखे पॉज़िटिव जुमिला हुजनि,
पॉज़िटिव जुमलनि में सब्जेक्ट जेके ॾिनल हुजनि उहे सिंगुलर हुजनि त पोइ तॾहिं असां छा कंदा आहियूं, जॾहिं ज़मान हाल जो आकारी पॉज़िटिव जुमिलो हूंदो आहे त उन में असां सब्जेक्ट जेकॾहिं असांजा सिंगुलर हूंदा आहिनि त पोइ वर्ब में एस ईएस या आई एस कंदा आहियूं। ओके, जीअं ही या शी इट इन्हनि सां जेको बि वर्ब हूंदो उन्हनि में एस ईएस या आई एस लॻंदी। हाणे ॾिसंदासीं त एस ई एस आई एस इहे थर्ड पर्सन सिंगुलर स्पेलिंग रूल्स कीअं आहिनि, कीअं इस्तेमालु थींदा आहिनि। नंबर 1 हिन में पहिरें नंबर ते आहे तव्हांजो इफ़ द वर्ब फिनिशेस इन वाविल प्लस वाई ए डेस। जेकॾहिं वाई खां अॻु में वाविल आहे त असां सिर्फ़ु एस हणंदासीं। इफ़ द वर्ब फिनिशेस इन एस डबल एस एस एच सी एच एक्स आर ओ ए डी एस। जेकॾहिं को वर्ब एस डबल एस एस एच सी एच एक्स या ओ सां ख़तमु थिए थो त उन में एस हणंदासीं। इफ़ द वर्ब फिनिशेस इन कॉन्सोनेंट प्लस वाई ड्रॉप वाई एंड एड आई ई एस। जेकॾहिं को बि वर्ब वाई सां ख़तमु थिए थो, वाई खां अॻु में हुन में कॉन्सोनेंट आहे त वाई खे ड्रॉप करे ख़तमु करे असां आई ई एस हणंदा आहियूं। बाक़ी जेके बि रेस्ट ऑफ द इंफिनेटिव वर्ब्स आहिनि उन्हनि में जेको आहे सो असां एस एड कंदासीं। उन खां पोइ पॉज़िटिव सेंटेंसिस आहिनि सब्जेक्ट सिंगुलर जेके हूंदा आहिनि उन्हनि जा। मिसाल तौरु आहे शी प्लेज म्यूज़िक, प्ले में ते एस लॻियल आहे छो त सब्जेक्ट सिंगुलर आहे एस, हूअ मौसीक़ी हलाए थी। ही गोज़ फॉर अ वॉक एवरी डे, हू हर ॾींहुं घुमण लाइ वेंदो आहे। हाणे हिते गोज़ में गो में ओ आहे, हिन जे करे हिन में ई एस लॻियल आहे। उन खां पोइ आहे शी स्टडीज़ चाइनीज़। हाणे स्टडी आहे वाई, उन में वाई खे कटे करे आई एस में चेंज कयो आहे, जंहिंजे करे आई ई एस असां वाई जी जॻह ते आई एस एड कई आहे। उन खां पोइ आहे ही रीड्स अ बुक एट नाइट, इन में एस लॻियल आहे। उन खां पोइ नेक्स्ट आहे त हिन जा नेगेटिव सेंटेंसिस कीअं ठहंदा। ॾिसो, नेगेटिव सेंटेंसिस में असीं छा कंदा आहियूं त जेकॾहिं असां वटि सब्जेक्ट आहे आई यू वी दे त उन्हनि सां असां आणंदा आहियूं डू नॉट। डू ऐं डज़ हिन जा हेल्पिंग वर्ब आहिनि त इन जे करे नेगेटिव में असां हिते हणंदासीं डू नॉट, आई सां यू सां वी सां ऐं दे सां। उन खां पोइ मेन वर्ब हणंदासीं या वर्ब इन्फिनेटिव, उन खां पोइ कॉम्प्लीमेंट जा ऑब्जेक्ट हणंदा आहियूं। इन जा नेगेटिव सेंटेंसिस ईअं ठहंदा आहिनि। मिसाल इन जा एग्ज़ाम्पल आहिनि शी डज़ नॉट हैव ब्रेकफास्ट, ही डज़ नॉट गो टू स्कूल ऑन फ्राइडे, द डॉग डज़ नॉट बार्क एट हिम। ओके, ही बार्क आहे, बार्ट लिखिजी वियो आहे। उन खां पोइ हाणे ॾिसो न त जेकॾहिं असां वटि सब्जेक्ट आहिनि आई यू वी दे त उन्हनि सां असां डोट हणंदा। पर जेकॾहिं असां वटि सब्जेक्ट आहिनि असां वटि सिंगुलर ही शी हिते, त उन सां असां डज़ हणंदा पिया। ओके, इन जे करे हिते थींदो ही डज़ंट। ठीकु आहे, ही डज़ंट गो देयर, ही डज़ंट ट्राई टू लीव, ही डज़ंट टेक टी, ही डज़ंट हैव ब्रेकफास्ट। अहिड़े नमूने सां असां ही सां शी सां इट सां डज़ंट हणंदासीं, डज़ नॉट हणंदासीं। उन खां पोइ वर्ब जी फर्स्ट फॉर्म, उन खां पोइ कॉम्प्लीमेंट जा ऑब्जेक्ट। मिसाल हिन जा ही मां सेंटेंसिस रिपीट करे वियुसि। शी डज़ नॉट हैव ब्रेकफास्ट, हूअ नाश्तो न कंदी आहे। ही डज़ नॉट गो टू स्कूल ऑन फ्राइडे, हू जुमे ते स्कूल न वेंदो आहे। द डॉग डज़ नॉट बार्क एट हिम, कुतो हुन ते न भौंके थो या न भौंकंदो आहे। त अहिड़े नमूने सां नेगेटिव जेको आहे सो असां सेंटेंसिस कंदा आहियूं। उन